नमस्ते जी। अरे खुश रहो खुश रहो। लाइए ना, हम ले चलते हैं। प्रणाम मम्मी। खुश रह हमर लाल, तोरा देखे खातिर हमर आँख तरसेला। फोनो पर देख के हमरा संतोष ना वालो बेटा, लगा हलो कि कहने से हमर बेटवा आइता। आप तो आ गेलियो न माँ, टेंशन काहे ले थी। प्रणाम पापा। खुश रह बेटा। पापा गोड़वा ना लगनी रे, नहीं चीनी पापा के रे। साला कोची तू पढ़ाई हमरा समाज में ना वो लगी गोड़वा। खुश रह बेटा। ई कहाँ से चिंते पापा, ई जारी हले तबे ना हम घर छोड़ के चल गेलिए हाल। आज देखी तो इतना बड़ा हो गए हमारा आधा। चिंते हैं नहीं, फोनवा से आप ही ना बात करते थे। हाँ तो चिन्हबे कराई, फोनवा से बातिया करा लो, वही पापा ने हाउ रे। चल चल ना बेटा, खानवा खा लेना पहले, कुछ खाए ना हाल भूखल हो माँ। कहवातवा एकदम सही है चाचा। सामने देख लेनी ने कि मैया टोवाहला तारिया और मौगी टोवाहले मोटरिया। आयते के साथ मौगी मोटरिया पकड़ ले के कि हमर मर्दानवा कौची लेकर के अइले है, लेकिन मैया पहले तारिये पकड़ के कि हमर बेटवा खैलके कि ना खैलके है। चुपचाप रहिए ना, आप भी जो है ना दीना जी, खाली डुमर लाइट करे के चक्कर में रहते हैं। चलिए आइए ना। कौची देखाई होने चाचा? देखे थी लगा बिनेश्वर महतो के बेटवा विदेश से आ गए। सही में आ गए चाचा? तब है ना, खाली बुढ़वा है। गेले घरवा में बेटवे अइले है। आ गेले ने, बस बस हम मनावे थली कि कहना अयते, अब मजा अयतो। मजा कुछ ही आई तो चनेसरे वाला गाड़िया से तो लेकर के अइले है, ओकरे गाड़िया न लगल है। आज भर तो दोस्ती है ये है, कल से देखिए ही ने ऐसा छौड़ा के कान में सब सच्चाई भरबे ने कि तुरंत दोस्ती दुश्मनी बदल जीते। सच्चाई कुछ ही बार में जे देले होते और लेले होते से उका ना जानत होता है। वो कुछ न जाना है, चनेसरा वाला और बुरबाक बना बना जरी संपत्ति बना लेलकै, और सच्चाई बतेबे तब न समझ में अयतै। खाना लगावे, खाइएगा? एक काम करो, खाना तो खेबे करेंगे, लेकिन माँ के हाथ से खाना खेला बहुत दिन हो गया है। बोलो मम्मी के खाना देने के लिए। मम्मी के हाथ से तो खाना खाला बहुत दिन हो ही गया है, लेकिन पत्नी के हाथ से भी खाना खाला बहुत दिन हो गया है। भाषण मत दो, बोलो जाकर के मम्मी के। माँ के हाथ से खाना खाने में आनंदे कुछ और है। माँ अगर बेटा को खाना देती है ने तो वो खाना अमृत हो जाता है। काने गेलू माँ, खाना ले लिया हूँ, तोरे हाथ से बेटवा खाना खाई। खाली गलबात करे में तो रहा ही, पुतवा का काखनी के खाइले है, ले ले ना आवे थी आए। देखी तू पूछते हनी कि खानवा लाइयो और मायवा लेके चल अइले। हाय my और मेहरारू में अंतर, my my हुआ है। एकरा का पता है अभी कि माई के ममता का हुआ है। ये भी माई बन गए है, लेकिन बेटवा से उतना प्यार नहीं करत होता है जितना हमार मायवा हमरा से करा है। ले खाए ने गलबात कोची करही, पेटवा तो लगा सटल जा रहल है। देख लेला मैडम माई के ममता का हुआ है, कैसे बेटवा के अपन हाथ से खिला रहले। तू ऐसे अपन बेटवा के खिलावा ही, बहन के देखा रोज भोरे भोरे चार खुथा दे त ओरा पढ़े ले भेजाही। बस बस रहे दे माँ, तू अपन अमृत के कोर हमरा खिला देना, अब हम अपने हाथ से खा लेबै। सही में माता जी बेटवा के बड़ी माना हथी जी, हमरा ना मानथी। तोरा कोची मानियो गए, तू हमर कोखिया का जन्मल है, जे हमर कोखिया का जन्मल है से एकरा माने थी है। तोरा तो एगो कोखिया का जन्मल है तो ओकरा काहे ना मानी। तनु सु गलती करा तो गद गद आवे लगा, ठीक है तो दीना काहे था। सही में बाबू के बड़ी मारा है माँ, लड़का के मारे के चाही, तू पागल ही। अच्छा 6 साल रहला विदेश में, लेकिन माघी भाषा ना भूलेला ना, अभियो प्योर मगाहिए बोले था। भुला जीती हल कैसे, दिन रात तो फोन से मगाहिए बात होते रहा, तो भुला जी भी कैसे। गाड़िया लागल है, बाबू आइलो भैया? आइले की दिन में तो गाड़िया से लेकर के आइले, अभी तो दिन वही है। कैसन है बिनेश्वर भाई, 6 साल पर आइले है, मोटाइल है कि दुबराल है हो? आदू तेरी मोटाइते कोची ओकर कैटिए वैसने है कि जा करके देखी ने। आदू तेरी के देखबे कोची, अब आइले बच्चा तो मिलबे ना, ले खैनिया खाइमी। प्रणाम चाची। खुश रहा बाबू। बैठे ने चाची, आओ सब सार समाचार ठीक हाव? चाचवा कहाँ हो? सब ठीक हो बेटा, चाचवा आयल थू साथे लगा बाहरे बैठ गेल थू बजिया भिरी। विदेशवा में आदमिया के देखा लियो ने, हियाँ देखे थियो ने तो लगाओ कि सब 80 साल के बूढ़ा बूढ़ी हथू। विदेश में देहात के आदमी एक आगो नजर आवत होता। ना ऐसा आदमी कहाँ दिखाई दे तो हुमा हुमा के बुढ़ून लगता थू कि एकदम जवान हथू। हाँ गोरेलाल बोल। काहे थियो कि चलाना वाला पैसा भेजी ने, हम गाड़ी लेके पहुँचलियो नदी में। अच्छा ठीक है भेजाइए, लोड करवाओ ने। विकास भैंसमारा आ गए विदेश से। सही में हो? हाँ तब अभी तो अइले। चल नेता जरा मिला ही है, विदेश के हाल समाचार पूछा ही है। अभी कौची, अभी तो अइलो है से थाकल पैदल सुतवे करतो, कल मिलबे ने आराम से। प्रणाम चाचा। खुश रह बेटा। आए रे विदेश में रहानी त मोटाइनी ना रे, जैसने रहानी तैसने ही रे। विदेश में रहाली तो कब बैठल रहाली चाचा, हुमो तो कामे नहीं करे पर रहा। बेगर मेहनत के पैसा कहाँ मिला है बेटा, अबरी हमरो ले ले चल 5-6 साल के लिए ओनिये रहबे। हुमा जाही के दिक्कत है चाचा, काम के लिए कोई दिक्कत ना है। हुमा भेड़ियो चरावे वालन के 18 रुपया मिला है। तू चल जो चनेसर भाई, हुमे भेड़ी चराई है। तब भेड़ी चरावे में का दिक्कत है, हम चरा देवे हो त हिये नहीं भेड़िया रहथिन रे कि दूसरा नहीं रहथिन। हिये नहीं ने भेड़िया रहा है, वहाँ का दूसरा रहा है। एहे इंडिया में जितना भेड़ी पोसाए जे हवाई जहाज से सब हुमे ने जहा है। सऊदीया में जारी भेड़ी खा थी, खाली भेड़ी के मीठ मिलता, वहाँ बकरी खस्सी के मीठ नहीं मिलतो जल्दी। से कहिए कि हिया इतना भेड़ी पोसा थी से कौन ले है। सब विदेश से सप्लाई हुआ है बाजी, जारी भेड़ी खा थी हुमा। का बिनेसर भैया का तो बेटवा आइला हो, सही बात है। हाँ धनेसर भाई का लैलो हो, का करा भाई तू नहीं कुछ बोल रहा है, खिसियाल है का हमरा से? खिसियाइयो नहीं भैया, एक तो कते दिन पर तोर दुआरी पर गेलियो हो। ठीक हो नहीं काम कहना हमरा कोई जबूर न हलो, लेकिन दुआरिया पर से कुतवा नियन टेल करके हमरा भगवाना से बड़ी दुख लगलो हो। कौची गरीब ही त हमन के कोई इज्जत ना है भैया। अरे कौची का ही हो जाए ना, चनेसरा वाला हमार दुआरिया पर से तोरा टेल करके भगैल को हल ना, तो थोड़ा पल के लिए हमरो जबूर लग लाल हो। तो कौची बोलिए सारा चनेसरा वाला है बदमाश। अरे बदमाश है तो तोहनिए नोरा बदमाश बनैनी हो, तोरे संपत्ति अपन घड़ी गामा के महतामा बनल है, आओ कह के हम बड़का मातवर ही है। मातवर ने हमार कपार है बहन के खाए के रोजी रामा हले है ये नहीं आओ। ये घड़ी दू ट्रैक्टर के मालिक जो बनल है हमार बेटा के देन है, भाईती कोची हो। बनल नहीं तो ऐसा ही भान जाए हो, उगड़ी हमनी से लड़ाइया काहे होले हले हिल नहीं होले हाल। हाँ लड़ाइया होलो हल से हमरा कहा हलो कि हमर गलिया में बांस घेर देल थी, हमरा आवे जाए में रोका थी। मान चाहे मत मान बिनेसर भैया, लेकिन तोरे संपत्ति सब लूट लूट के चनेसरा वाला मातबर बन लो है, तो हानि के तो धुरवा बना करके रख ले हो। कहाँ ही कोची धुरवा बना करके तो रख ले है, तो कोची करिए मार देते है ना, हमार बात चलाए हो। तू खुद सोची न बिनेसर भाई, दू गो ट्रैक्टर एगो बिलोरो के मालिक बनल है, कहाँ कमाए जाए दोनों बापे पुते, सब तोरे संपत्तिया से लेलके हो। हम ना समझे थे धनेसर भाई जे तोहानी कहबा अब छौड़ा तक कहबा, पहले कहा ली तो पुतोहिया तो हमर बतिया के लगेबे न करा। नमस्ते बड़की भाभी छोटकी भाभी। खुश रहा। अरे बाप रे बाप, सब आवाथिन बाहर से मोटा के और तू आइला है टटा के जी, ओनियो रख ले हला का। ताऊ देशवा में खाली मर्दाने रहल थी, मेहरारू नहीं रहल थी। चला तू हुमा रख ले है हला, यहाँ दीना पर छोड़ के गेल तो बिना बजाते है लो, तो दोनों के काम तो चले था ये है लो। ऐसे काहे बोला भौजी, दीना पर घर दुआर सौंप के गेलिया कि मेहरारू के सौंप के गेलिया है? मेहरारुआ के सौंप के ना गेल त ऐसा ही रोज रोज बाजार घुरावा हलो, पार्क घुरावा हलो, और रात भर तोरे घर सूता हलो, आओ काहे ले कहावे लगी मारे था जी। भौजी मजाक करे था कि सीरियस बोले था, हमरा बता दा, बोला से हमरा दुख लागलो भौजी। मजाक कोची करत हियो जी, पैसवो देखवा है जातियो देखवा, तो दोनों कहाँ से मिलतो? मेहारू के छोड़ के 6 साल परदेश में रहल तो दिने टिकैले हेलो तोर मेहारू के। अगर दीना ना रहतो ना तो तोर मेहारू कहने भाग जेतो तोरा घर से, ई भी बता दैथियो। ए तोहनी बोलला हा से एकदम हमरा चक्कर नियन लगे लगलो भौजी, जरा एक लोटा पानी लावा तो। बहन के दिनवा छड़ा पर हम इतना आँख मूंद के विश्वास करे भाई नियन माना हिया, और अंदर अंदर हमरा पर इतना विश्वासघात कर रहा है। Oh, no! जरा एक लोटा पानिया ले ला दीदी। हमन को जी गाँव घर टोला टाटी मोहल्ला तोरा घूरे लायक ना रह दिल को मेहरारू, जाने जेबा तन्ने तोरा यही सुने ला मिलतो। अभी तो चकारवे मारे थो, अभी और सुनबा त कहीं हार्ट अटैक ना आ जाओ तोहरा। चुप रहने भौजी, कहा कुछ लगा हो कि हार्ट अटैक होइए जी तो। ला मुहमा धोबा, हार्ट अटैक कोची हो जते जी? 6 साल से तू ओने मजा मारे थेला त 6 साल से ई एने मजा मारे थेलो। Oh no! कहा ने भौजी, तोहनी के बोली सुन के हमरा गोली लगे लो, इतना हमरा कोई सीना में गोली मार देता है दर्द ना होता है। भौजी प्रणाम, पूरा आज खिलल खिलल चेहरा नजर आवे थो। Oh no! और रोज का मुरझाल रहा लिए जी, ऐसन बोला है ना। नाय कहबाहा कहे नहीं, आज चेहरा पर मुस्काने तोहर दूसर हो। Oh no! मनु कहल का तोहनी चाहा से न कहा। कहल का चाहबो, मुस्कान के राज का है भाई, वही जरा हमनी जानल चाहिए। Oh no! सब जाना है तोहनी, खाली चरमुखा है। अइला है कौन काम से तोहनी से न बतावा। ऐसे तोहर दुआरी पर नहीं आवा लिया, ऐसे न कहा, आज का नया आइली है। Oh no! ऐसे न कहा जी कि छौड़ा के पापा से मिले अली है, तो घुरा फिरा के हमरा पहेली कोची पढ़ा रहा है। अच्छा, बाबू के पापा आ गए विदेश से कहिया कि आज मैडम के चेहरा पर मुस्काने कुछ अलग है रे बाप। ता रेगिस्तान में बारिश होते फरेश भैया तो चिड़िया तो खुश होबे न करते हो, फूल तो खिलबे न करता है। जैसे आज मैडम खिलल हथी, कहाँ गेल तू साहेब, ओकरे से मिले लिए हमनी खास करके। Oh no! हम जाने थली कि तोहनी यही खातिर अइला है, हमरा घुरा फिरा के लपेटे थला गेल थुए ओनी गौवा दने घूमे। अब साथे हमनी पढ़ा लिए बचपन के दोस्त है तो मिलना जरूरी न है भौजी। तू कहला भौजी बोलल कर है जी, तू भैंसुर लगाओ। कहवा काहे न, तोहर मर्दानवा से हम 6 महीना के छोटे ही है। ये कहा कि वो चिमटोइया मट्टी है, हम खामस मट्टी ही है, हमारा शरीरवा फूल गेलै। देखी चाची आइए गेल, आगे चाची तोर बेटवा से हम 6 महीना के छोटिए न गे। Oh no! हाँ हाँ, ये 6 महीना का छोटो का जाना में फागुन के तोर हो भादो के, लेकिन देखे में लगा ही तू ही ओकरा से बाढ़ी। ये बातिया तो हम अपने कहे थी चाची, एकदम हम बूढ़ा नियन हो गली ने गे। बूढ़ा ना हो गनी रे, तोर शरीरवा भरा गला, ओकर काम उमर में सदिया कर देली से के चा गले। Oh no! बेटवा के साथे साथे पुतोहियो के चा गेलो चाची। फरेश भैया के मेहरारुआ के देखा ही उतना खाहू ला नहीं मिले तैयो मोटा के धासला होवल जा रहा है, और तोर पुतोहिया के तो भगवान के कृपा से कोई खाए पिए के कामिए ना हो, तैयो सूख के हरेठा होवल जाइत था। का भौजी गलत बोले थियो? Oh no! देखला तोहनी के गारी सुने के मन हो, हम समझे थियो, हमरा गारी भी देवे आवा है। गाड़ी भी देवे आवा हो? कोर्स कैला हाल कौन कॉलेज से? Oh no! Evening college से जी, तोहनी के पतो न होतो। हमनी इवनिंग कॉलेज में पढ़वे न कैली तो कहाँ से पता रहते। चल चल ने। जाहियो भौजी, तोहन ऐसन ऐसन बात बोल देना ने कि हमर खुशी में गाम डाल देना। आओ फरेश भाई घरे ना हाव, कहाँ गेल? Oh no! ना हथुन घरे जी, ओने गेलथुन है विकासवा जोरे। एने गया है कि गाँव देने? एने गेलथुन है खेता दने जी। ऐसा एकरा कान में जहर डलैले न छोटकी कि रात भर एकरा नींद न अइते। 2 दिन में दोस्ती से दुश्मनी न बदल जते त तू देख लिया ही। बड़ी दिनों के माइया बापा एड़िया पर लत दे करके चला हथिन कि आय हमर बेटवा से ज्यादा कोई कमाई वाला है, 2 गो ट्रैक्टर ले लेलका, एगो स्कॉर्पियो ले लेलका, अब न समझ में अइतै। Oh no! अब देखी न छोटकी, मचीसिया तो माराली है, अब धाधकै तब ना। धाधकते तो जाओ ना दीदी कि हमन के धावा बर्दाश्त ना होता है। खैर जे जानते से तो रखे हो जीते। चला प्रणाम चाचा, प्रणाम चाचा। खुश रह बाबू। के बिनेश्वर भाई के बेटवा है रे? हाँ चाचा नहीं चीनी हो, 6 साल हम विदेशवा चल गई तो भुला गे ना हमरा तोहनी। वैसन बात ना है बेटा, ढेर दिन पर मिले के बाद वैसन ना लगा है। और सब समाचार कैसा न कहिया है ना? काल हे लियो चाचा, पैनिया खना गेला के बाद गाँव में कुछ पाते नहीं चला है हो। ई बसान जाके ने घरवाए हो, अब एजी पर निमिया ले से कुछ ही होला है। ढेर दिन पर तू ऐनी शेष ऐसन लगे था बेटा, ई बसंते भाई के ने घरवा है। एती पर निमिया पेड़ वाले जे मार ले सब काट काट के लेकर के भाग गेल थी। अब ई घड़ी फरेश भाई कोची करे थो चाचा, और तोहर विकास पढ़े थो कि घड़ी कुछ दूसर काम करा हो? अरे का करता वैसी लटक रोटी में लगल रहा हो। एगो तू पूत ने हनी सपूत हनी बेटा कि देखते देखते बिनेश्वर भाई के झोपड़ी से महल में पहुंचा देनी। ऐसी सेटरिंग तेटरिंग में कमा हो, आओ का करतो डोलल चला है, 2 दिन कमा हो 3 दिन बैठा हो। एगो कहावत है ने चाचा कि जीव आदमी चापा है तो 2 पैसा देखा है। हम ही अगर इतना त्याग ना करती है, बाल बच्चा मेहरारू माँ बाप घर दुआर सब छोड़ छाड़ के 6 साल रह लिए विदेश में, तबे ना आज यहाँ तक पहुँचलिए हो। और फिर 2-3 महीना रहवा फिर चल जेबो 6 साल के लिए। पैसा तो जिंदगी में बड़ी कमा लेना बेटा, ये बात मानवो, लेकिन इज्जत ना कमाना। मतलब बोला हा से हम नहीं समझलियो चाचा। मतलब कुछ ही कहियो बेटा, तू तो खुद समझदार है, विदेश से घूर के चले ना, हमनी तो सड़ल गए शहर में जाए में भुला जाइए। ओइसन बात नहीं चाचा, हमरा पता है कि वैसे बाल पाका है। आज तक ला तो हम पैसा कमाए में जिंदगी बिता दिलिए, लेकिन जब तोहनी ऐसन बात बोल दिला तो बतावा आज के बाद हम इज्जतो कमेबे। देख ले बाबू, तू तो पैसा कमा है लेकिन रखे ना जाना है बेटा। तोर पैसा से दूसरा कोई मजा मारे थे, 2-2 गो ट्रैक्टर ले लेलकै, एगो बलोरो ले लेलकै, घर छपवा लेलकै, कहाँ बापे पुते कमा जाए थे, सब तोरे पैसा से न मजा मारे थे हो, कहाँ दे आना। ओइसन बात नहीं चाचा, दिनवा के न बात करे थे हो। एक ट्रैक्टर हम लेके दिलिए है और एक ट्रैक्टर अपने लेके है, और बलोरवा में हम आधा पैसा दिलिए है, झूठ काहे ले बोलवा। और दिनवा छौड़ा ननिया ही 10 कट्ठा जमीन भी लेलको है, तोरा पता है बतैलको है आज तक। ट्रैक्टरवे से बलुआ बेच के कितना कमा ले है हो, सब तोरे पैसवा के उल्टा सीधा कर कर के अपन संपत्ति बना ले बाबू, तोर दिमाग में भूसा भराल है। ता हम जमीन लेने के लिए पैसा ना दिए चाचा, कहीं से उल्टा सीधा किया होगा तो हम ना जानते हैं। तोरा का पता रहता बाबू, बोलू तो लगतो तोरा दुख। तोर मेहरारू के छौड़ा बास में कैले आओ, तू मेहरारू के पैसा दे ही हो, तोर मेहरारू से ले आओ घींच, आग पर के पट्टी हटाओ बेटा पट्टी। इसीलिए न कहियो कि पैसा तो बड़ी कमा ले में लेकिन इज्जत ना कमे में बेटा। बहन के सही काल का कि गांव घर टोला टाटी घूरना तोरा मुश्किल हो जीता, अब एक खानियो ऐसी बोला थी बप्पा। सोचा ही कौची बाबू, ये बात के तोर बाप तर कई बार कहलियो है, लेकिन कहा बापा के का करिए हो, हमर बस चला है, जे पुतोहिया कहते सही न होता है। ठीक हो चाचा, हम चल हो, रौदवा से माथा दर्द देवे लगलो। बहन के चनेसरा, चनेसरा के बेटा मातवर बनाए दूसर के संपत्ति पर, कुछ जहर फैलता है फेकन भाई। बहन के दम फैलते, जब बोली से माथा धार लेलकै तो समाज सकनी है। मैडम जी नमस्कार, क्या हाल है? साहब कहाँ है? आइन जी दीना साहेब ना रहल थुन त भोरे से 10 बार आवाला हम रही, आज ई घड़ी दिखाई दे रहा है जी, का बात है? का बात रहते, साहेब न रहल थी तो सारा जिम्मेदारी हमरा पर रहल है, अब आ गेल थी तो हम फ्री हो गेलिए। हाँ ये भी बात तू सही बोला, बड़ी दिमाग रखा है जी। गेल थू गाँव दने जहा ने दिन भर एसी में रहे वाला आदमी गाँव घूर रहा है, मर्द के लहर उहर ने तो समाजे में आ जीते। जहान ने बुला करके लाहा ने बड़ी देरी से गेलथिन। अब आइले तो कुछ दिन रहते नहीं सर भाई, तुरंते चलते हो। काहे था कि 6 महीना के छुट्टी है, देखिए अब का करे है। हम तो कहे थली कि नहीं रह बेटा, उतना दूर काहे ले जहाँ माए बाप बूढ़ा बूढ़ी ही हो, कहीं मार हार के लियो तो मरलो मुँह न देख में, इन्हीं कोई रह के रोजगार उजगार कर। कहा ही ने अब ओकरा एने मान लगते हो। ज़्यादे तो दिक्कत है नहीं हो कि जाए से 5-6 साल पर आवे दे है। अरे साल 1.5 साल पर आवे जाए देते हले तो कोई दिखते नहीं हले। ज्यादे तो का तो भाड़वे लग जाए भैया, 2 लाख 2.5 लाख रुपया भाड़ा लग जा है, तो साले साल बच्चा कितना आवे। कहा है कोची भाड़वा तो लगिए जा है जी, का तो एक पीठी के 2-2.5 लाख रुपया भाड़ा लग जा है, और का तो 5-6 साल पर अमी ने घरे तो कंपनी दोनों पीठी के भाड़ा दे करके चलावा है, कहे थले छौड़े। तो वही से बच्चा सोचा है भैया, चला नहीं खानवा खा ला, नहीं खानवा खाइल है ना। हम खाना खा ले लियो, तू ना खाई अभी तक हो चने सर भाई जाए ना खा लेना हो। हम खाना खा के टाइट हिए कि ऐसा ही बैठल हिए, तोरा पूछ रहे जाही खाई काहे ने। नो तू खैले ही तक हम भूखले या हमू तो खैले ही, अब खैले में कोची खाइए, पिठिया पर लाद लिया है। मानो हमरा ही एक मुट्ठी खाइए ले भात का अनपच होता है, दाल भात सब्जी बनाइले हियो लइयो। ना ना रहे दा ना, हम खाना खैले ही तो एक तो गर्मी के दिन है, ज्यादा खिला करके फिर गैस वाला बीमारी हमरा उपटा दे भा। चल रहे दे ना ऐसा तो काहे खैते। देखी भी सर भाई पूरा गालिया हमर है, इतना हम हाथ उठेलिए और हमन के आवे जाए में रोका थीन, हमारे बेटा के भी गाड़ी रोका थीन, और हम भी अगर हिसाब के रोक दिया तो धाई लड़ाई है कि ना है, गोतीवा हमारा से पैचला लिया थीन हो। थोड़ा हटाओ नहीं चने सर भाई, काल फालतू के ओखन जोरे लड़ाई ले मैं कहे था यही ताडवे पे घर बना ले अपन गाड़ी घोड़ा माल जाल गोरू सब में रखल करल करिया, हियाँ खाली खाइया बनैया अपन जाकर के हूँ सुतिया पड़िया, काहे लोखन जोरे टांगल मी ओखनी तोरा बने देता तू। हाँ वही करबे हो बहन के, एखन जो हम पार लगबे सब एक गट्टी हो जातीन और जरा सुन कुछ बोले तो हमरा पर चढ़ बैठा थी। हाँ वही काम कर तू, एखन अपने शांत हो जाता थी बहन के, खाली देख देख के जा रहा थी कि कोई करनी थोड़ी है। चल चले न मशीन देने चल माँ, 10 काठवन पानी ले ले पटले कि ना पटले जरा देख लेती है। चल चले ना, हमू जरा ढेर दिन से गेहूँ देखे ना के लिए है। अरे यार तोरा खोजे खातिर हमनी घरे गेल हलिया और तू एने घूमल चला। हाँ नमस्कार नमस्कार। हमू गेल थे तोनी सबके घारी देने, तब भाभी बोली कि ना हथू गेल थू उधरे। हमानी सबके पता चलो कि तू आईनी है तो गेल हलियो तोरे घरे देने, तब भाभी कहल तू कि घरे ना हथू गेल हथू उधरे। मोटाही ना हो ज्यों के त्यों ही कौन काम करही। मोटाना जरूरी है, मोटाइला के बाद फिटनेस खराब हो जा है, इतने ठीक है। विदेश से आना है इतना दिन के बाद, चल खर्चा पानी कर। कौची खर्चा पानी करे कहीं, चल के ने चल मी मान भी ना लगे था। चल ने मार्केटों में गेला के बाद ने पता चलता है कि कौची खर्चा पानी होता है। जो गाड़ी लेकर के आओ विकास। आबे तुरते एहे रुकिया तोहनी। ई कारा चाहे थे फरेश भाई, एकदम लगन निहुर गेले हो ना बचते का है। ऐसे काहे बोला, हमर बजिया तोर बजिया और दिनवा के बजिया से छोट है। ढेर दिन के बाद देखे थी से तोरा ऐसा लगे था, एकर कैटिया इसने है कि। प्रणाम करा चाचा, चिन्ह हमरा हो के? हाँ बाबू नाई चिन्हे थिया। हम बिनेसर मातो के बेटवा हो, भुला गए नी चाचा भैंसिया साथे चरवानी से। अच्छा भाई समारा ही रे, खुश रह बेटा खुश रह। कहिया आइनी विदेशवा से? काल्हे अलिया चाचा, आओ सब ठीक हो? एकदम बूढ़ा हो गेला। बूढ़ा नहीं होलिए बेटा, मार मार के 70 साल पार हो गेला रे, उमरिया बैठल है। 70 साल के तो हमार बाजियो है, लेकिन तोरा से टाइट है कि ना? तोरा लगा पुतोहियन खाइला ना देतू की। गरीब के कोई मोल है बेटा, तोर बापा नियन हम अमीर नहीं नहीं है रे। ऐसे काय बोले चाचा, हम बड़ी अमीर ही है, तोरो तो 4-4 गो बेटा हाथू, थोड़े थोड़े ही मनता थू तो तोर जिंदगी खेप जीता। अमीर नहीं तो ऐसा ही तोर दुआरी पर जाही अब ता तेल टाल के भगा दे हथुन बेटा, अमीर तो तू है यही। तेल टाल के भगा दे हथू के चाचा? हमर बाबूजिया जाना ही का तो कारा चा गेल हलो तोरा सूद पर पैसा मांगे तो दिनवा छवा तेल टाल के भगा दिल कि यहाँ सूद पर पैसा मिला है, बैंक खोल ले है, भाग यहाँ से ही कह रहा लो। एक दिन हमरो कहे था लो। हाँ चाचा, त दिनवा काहे तेल टाल के भगवा लो हो? चानेसरे वाला के का तो मैनेजर बना देनी घरवा के, और तोरे पैसा से दू गो ट्रैक्टर ले लेलकौ, एगो बिलोरो ले लेलकौ, घर पलस्तारा करा लेलकौ। और तोर मेहरारू के रोज गाड़ी पर लेके फीफी तरह उड़ा हाव। हम तो मुँह में पर बोलबो बेटा, तोरा दुख लगाव चाहे सुख लगाव। चुप रहने का रचा, काहे ला फालतू बोलाई हो, अब दिनवा ने कैल को हाल। चनेसरा वाला के औकात हो गेला हल रे कि दुआरिया पर से ऊ हमरा टेल के भगा देता हल। एकरे बलौगत पर ने ऊ कूदा है, सब ओकरे जिम्मा दे देल के हेता घर से लेके मेहरारू तक। अच्छा जो मर देते नहीं यहाँ से फालतू बोला ही। चला आवा। चल चल ने ई बहन के फालतू बोला है, एकर दिमाग सठिया गेले है। चलहन दीदी नहीं होले गढ़ाल गढ़ दियो। आवे न जरा चार मुट्ठी गाड़ देने छोटकी, इका देखी न हथवा हसुआ से जरा सा काट गले से नाय बने थो गाढ़े के। नाय बने थो तो तू बैठा हम गाड़ दियो दा हसुआ। ले ने यारिया पर गाड़ देने, आग लगे कैसे छटक के हथवा पर लग गले से काटिए गले की। काने हाथू घरी हाथू। तू गेल हला खोजे खाजे ता हमरा से पूछा जी कने चल गेलथिन, अभी तक ना आयल घरे। काने चल गेल थी, हम तो डिहवे देने से घूर के आवे थी, मोबाइल और न लगा है। मोबाइलवा तो घर ही छोड़ करके गेल थुने, एकर मतलब चल गेल थुने मशीन दने। हाँ भाई ढेर दिन पर आइले त घरे बाहरे सब देखना है ने। चला घरे बैठा ना दिन, यारवा मिठाई लेल थुने से खाइबा ना। रहे दा अभी साहेब ताथू तो फिर आयो ना। पैसा कमी है परेश भाई, जितना खाना पीना है खाओ, टेंशन मत लो, बिल हम भरेंगे ने। देख भैंस मारा भाई, दुख मान चाहे सुख मान, लेकिन कारा चाचे बात काल को न से एकदम सही बात हो। 6 साल तू विदेश में रहने न हो, अगर दिना न रहतो तो तोर मेहरारू ना टिके वाला हलो, दिने तोर मेहरारू के टिकेल को। मैं इनके तोर मेहरारू ऐसा ही बोलो, विकासवा के बड़की भौजा ऐसा ही बोलो, धनेसर चाहे ऐसा ही बोलो, फेकन चाहे ऐसा ही बोलो, कारा चाहे ऐसा ही बोलो, और तोहन भी ई बतिया के बोल रहा नहीं त कौची सही बात है हो। अगर सही बात हो तो का एकरी बहन के आज हम मेहरारू के घर से निकाल देंगे, हमरा शादियाँ नहीं होते हो। सही बात हो न तो का गलत बात है, सब कुछ तोरे चाहिए, पैसवो चाहिए, जातियों चाहिए। 6 साल मेहरारू को छोड़ के विदेश में रह महीन त यहाँ का फूल सुन के रहतो मेहरारुआ, अपन जगह तो खोजबे न करतो रे। तोरा बहन के रे ऐसा बात है, दिनवा से आज के आज दोस्ती खत्म। अब जितना पैसा दिए किरी किरी हिसाब लेंगे, और मेहरारुआ के तो आज उसको घर से निकाल देंगे। आज हमको दिल में आग लगल है। तोरा से कुछ न होबे तो तू खाली पैसा कमो, मजा मारतो दिनवा। ए भैया ई बात तू नहीं बोलना था, हमरा हार्ट अटैक हो जीतो। चल हमरा लेके चुपचाप तू घरे। बहन के हमन के बदनाम कर दे तू कि देखी पियल थी खियल थी और कैसे बिगाड़ के धार देल थी। ऐसन बात नहीं यार, एगो आदमी बोले ने जेने जाइए तेने पूरा गाँव ये बतिया बोला थी। अरे यार तो जो सच्चाई बतिया रहा तो सही न कहता, हम अपने मेहरारुआ के विकासो बेरी सौंप देबे तो छोड़ देता है, तो ये हमर ने गलती है हो। ए भैया बास करा बहुत हो गलो, अब देख हमार ड्रामा कैसे लीला लगावी से। चलता तू ओवर भी हो गना है, चल घरे चल। जरा हियाँ आवा डॉक्टर साहेब, जरा हियाँ आवा हियाँ। बोला कैसन तबीयत रहा हो आप, दवाइया खाई था? दवाइया सब छूट गए डॉक्टर साहब, मियाज अब ठीके रहा है, आओ दवाइया चलैया। अब ठीके रहा तो काहे दवाइया चलै बा, लगा बेटवा आयल थून, देखा लियो फरेसवा सब साथे गाड़ी से जाइत हल थू। सुन लेला ने, एकरा मतलब फरेसवा सब साथे गेल थू तो दारू पिएला, आज तांडव होतो दारू उनखा ना पचा है। तब ना उ सब घरे खोजे आयल हाल, त लगा पीही ला खोज ले चले हलथिन जी। बीपीया थोड़ा हल्का बढ़ल रहल करल करा हो, थोड़ा नमक कम खाल करा। नमक तो बुढ़हटवा रोज ऊपरे से खा है, का तो कोची माना है। हाँ जरा बीपी वाला नाप के देखा तो डॉक्टर साहब। लावा ना ऐसे हाथ हुआ। जा भैया गेंदरा ओढ़ के आराम से सूत जिया, जरा ज्यादा हो गया है। अरे यार इतना से हमरा कुछ नहीं हुआ यार, तू लोग टेंशन मत लो, जाओ घरे आराम से। देखा कहालियो ने साहब के मियाज हाथ में ना हो, देखा कैसे डोले था तू। ए डॉक्टर साहब किसको तबीयत खराब हो गया है? हमको पिताजी के 3 बोतल पानी चढ़ाइए ताकत वाला है मासील। साला कहनो पिया है ये ना है, छुटला में पील के लग गए है निस्वा। कौन तोरा दारुआ पिला दिल को रे? पियाल के लगा फरेसवा विकासवा अभी ना गाड़िया से उतार करके गेल थी। अरे बेटा निशा लगल तो नहा ले फट जीता। हमरा दारू के निशा ना लगल हो माँ, हमरा बात के निशा लगल हो। बहन के जेने जायो तेने ही बात सुने के मिलाओ। बोलाओ चनेसरा वाला के, एकरा बहन के जाऊं थरिया में खाई हुई थरिया में छेद करा है। और बलदेव वाली के तो बहन के गोड़ हाथ तोड़ देवे, तू निकल घर से। ए बलदेव वाली के नहीं कर्मा पागल नियन पाभर पी लेना है, ता निसवे लग जाओ तो फिर पिया ही काहेला। जो चुपचाप घरे सूत। बाजी खाली हमरा बात के निशा लगल हो, बुलाओ चनेसरा वाला के, बहन के अभी ओकरा हम पटक के मारबै। ऐसे काहे कर रहे हैं जी, नहीं पचता है तो फिर पीते हैं काहेला। ए बलदेव वाली तू चुपचाप रह, तू हमरा धुरो बना करके रख ले। कौची हम कितना तू सती सावित्री समझाना नहीं है। चल हमारे घर से निकल, अभी निकाल। अच्छा रहे दा, बहुत हो गए, तोरा निशा लगल हो, चला चुपचाप घरे सूता। अरे साला कुत्ता कहीं का, तू भाग हमारे द्वारी पर से भाग। तू दोस्त ना गद्दार है गद्दार, तोरा पर हम आग मन के विश्वास करा लियो, लेकिन तू जाऊं थारी में खा वही थारी में छेद करा, तोरा हम थत्थू न देखल चाहिए। चल भाग हमारे द्वारी पर से भाग। काहे तू ऐसे कर रहा ना रे, कौन को चीज तोरा कान भर दल का? छोड़ा हटावन चाचा, इनका निशा लगल है ता चुपचाप ले जा करके सुतावन घरे। अरे चनेसरा वाला निशा हमरा लगल है कि तोरा लगल रे? जितना हम तोरा पैसा देलियो जे सब किरी किरी के हिसाब दे अभी दे। बहन के एगो हम कुत्ता पोस लेते दुआरी पर से वफादार निकलता, लेकिन तोरा जैसन दोस्त हम न बनैतियो। सुना ना, यही बतिया के तू सवेरे बोल देवा ने तब पैसा कोची हम प्राण दे देबो, लेकिन अभी तू बोले था से हमरा कुछ दुख न लगे थो। जा चुपचाप घरे सुता आराम से। ई साला पी लेल को ऐसे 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 बोल रहा कि भोरे कर बोलियो नहीं निकलते, देखिया ही ने जाए ने चुपचाप घरे सुता ना रे। अरे तू मजाक में ले रही हमर बतिया के, तोरा ये बात भोरे भी बोलो भोरे। चल भाग जो मत दुआरी पर से, तोर था तू न देखल चाहिए, तू दोस्त ना कुत्ता कुत्ता साला गद्दार कहीं के। ऐसे काहे कर रहे हैं जी, दारू पिए है कि दारू आपको पी गया है, पागल नींद कर रहे हैं। चुपचाप रहिएगा, देवता जैसे दोस्त को आप ऐसे जलील कर रहे हैं, समाज में कुछ आ रहा है। साइड ले मजा दे, चल तू निकल हमारे घर से, अभी निकल, भाग अब से भाग। साला तू पगला के ना का रे, ज्यादा तोरा निशा लग गेलो है, चल चुपचाप घरे चल। विकास भाई लगता है कि दवाई काम कर गया है, एकदम हवरा मचा के रख ले है। अब ये तो मजा आवेगा यार, दोस्ती में होगा दरार। चल चुपचाप सिगरेट धराओ। जा दीना जी दुख ना मानी है, ई घड़ी पीले है थुन से ऐसे बोले था तुन, दिने देखिए है कुछ ना बोलता थू। छूटल में निर्बंसा वाला दारुआ पिया दिलथिन से निशा लग गेले, ओकर से अकर बकर बोल रहे। जरा कुछ दवाई why है निशा फटे वाला तो दे दे डॉक्टर साहेब। दू तेरी के खाली 2 बाल्टी से नहा दा ने सब निशवा फट है। चला दीना जी। साला दारू पी करके तो हम नौटंकी कैले चल रहा है। दारू कहाँ पी ले ये बाजी? कही थी कि लीला लाग गलो, बड़ी मजा आइलो का विकास? कौची लीला लग गेलै रे? जाना ही चचा, बिनेसर के बेटा और चनेसर के बेटा में दोस्ती खत्म हो गलो। दोनों में पूरा होले गाड़ी गलौज धक्का धुक्की मारा पीटी तक हो गले। लगा हमनी दवाइया दिली से काम कर गेलै का धनेसर भाई? सही में रे? सही में चाचा, फरेश भैया का झूठ बोले था, एकदम धक्का धुकी गाड़ी गलौज दे करके दुगारिया पर से भगैल का कि भाग बहन के कुत्ता कहीं का। बस बस मनोकामना पूरा होलो, चल फेकन भाई यही खुशी में दारू पिए। काउची होलो बेटा, ऐसे बैठ के रो रहा ना रे, के रोज लड़ाई झगड़ा कहनी है का रे? लड़ाई ना कैलिए माँ, दुश्मन अपन मिशन में कामयाब हो गल तू। काउची होले रे? बाजी यरवा के फरेसवा विकासवा दारू पिला करके जैसे तैसे कान भर दलती से आकर के हमरा बड़ी बोलल थी कि तू साला दोस्त ना कुत्ता, जौन तारी में खा सेकरे में छेद करा, तू भाग हमर दुआरी पर से, आज के बाद हमर दुआरी पर तू ना चढ़िया। साहब तो निर्वासन वाला चाहते थी कैसे खानी दोनों को दू जगह करिया। अच्छा अस्थिर रहा, बिहने जा करके पूछे ओकरा कि काहे ऐसे कैल कै, दारुआ पीलो तो से बोलत होता। माँ अगर यरवा यही बात भोरे भी बोल दिल तू तो हम उनका जिंदगी भर मुँह ना देखे, वो ओकर दुआरी पर ना जीवो, हमरा बड़ी दुख लगलो माँ। अच्छा स्थिर रहा, कौन चढ़ा बढ़ा दिल को तो निशान बोल रहा ले कि भोरी थोड़ी बोलते, देखिए है नहीं सब बात बोलबन करती हूँ। अरे भैंसमारा आइल तो तुहानिये कुछ उल्टा सीधा बोलनी हाल। काहेला जी, हमनी तो मजाक मजाक में बहुत कुछ बोला लिए हाल, कुछ बोले थलो का? काहेला कोची दोस्ती में दरार हो गले ओ खानी में कि गारा गुरी धक्का धुक्की सब हो गले। ठीक होले, दिनमा के मैया बापा बड़ी हवा में उड़े हलथिन, आप समझ में आते। काहे लायक हनी कल ऐसे कर लेलथिन हो, तू नहीं हनी? दा तेरी के पीले आले से आकर बाकर बोले थले आओ का, हम तो आइए आली। कल हमार छड़ा घरे जा कर के बड़ी आमो ढकार रोवत रहा कि हमरा ऐसे ऐसे बोल दिल को, हमरा बड़ी दुख लगलो। दा तेरी के पीले खेले ने बोलिए दिल के तो छोड़ा टाउन ने का करमी? पीले खैले में ना चाचा, ई घड़ी भी हम वही बात बोले थी, चुचापू कहाँ गलो ओकरा बोलाओ, हमरा हिसाब करके जितना भी पैसा लेलको जे हमर दे, आज के बाद दोस्ती खत्म। कौन तोरा कोची कान भर दिल को बेटा, जैसे करानी जैसे हमारे बेटवा के कोची तो गलत देखनी है, तोरा से बेईमानी कल को है कि तोरा से शैतानी कल को है से बताइमी ने। हमरा कोई कुछ ना कहल का, ओकरा बोलावा हिसाब करा, तू अपन जगह पर रहा, हम अपन जगह पर रह भाई। हिसाब करे ला कोची है, हम तो स्वीकार करे थे कि जो कुछ भी हमरा भीरी है तोहर है या तोहर देन है, लेकिन हमर गलती कहाँ है से तो पहले बता दा, ना तो हम जिंदगी भर अपने आप को माफ ना कर पेबे कि का तोहरा जोरे गद्दारी के लिए कि का तोहर परिवार जोरे गद्दारी के लिए, सब परिवार भी यहाँ है थी, हमरा पहले बता दा। यार तुमको अब हम नज़र उठा के देख नहीं सकते हैं, बात करना तो दूर की बात है, हमको अब तुमसे घृणा हो रहा है। चुपचाप हिसाब करो, कहानी खत्म करो, आपसे दोस्ती खत्म। देवता जैसे दोस्त को आप इस प्रकार से जलील कर रहे हैं, शर्म नहीं लगता है आपको? कौन को चिकान भर दिया है? 6 साल पूरा घर परिवार छोड़ करके आप विदेश में रहे, अपना माता पिता से बढ़ करके आपको माता पिता के सेवा किए, अपना घर से ज्यादा हमारे घर में काम किए पूरी ईमानदारी के साथ, हम न जानते हैं, और यही ईमानदारी के सजा है। चुपचाप रहिए, शर्म लगना चाहिए था आपको। चुप रहो नहीं तो गोली मार देंगे, हमको खोपड़ी खराब हो गया है, जाओ चुपचाप। सुनिए ना, हम आपसे हाथ जोड़ करके विनती करते हैं, कृपया करके हमारे चलते आप लोग रिश्ता में दरार मत लाइए। हम मरना पसंद करेंगे, दोस्ती कुर्बान करना पसंद करेंगे, लेकिन कभी आपका परिवार आपका दुख देखना हम पसंद ना करेंगे। ये रखिए दोनों ट्रैक्टर के चाबी, ये स्कॉर्पियो का चाबी, सारा संपत्ति आपका है, हमारा कुछ नहीं है। आज के बाद हम कभी आपको मुंह नहीं दिखाएंगे, न दरवाजा पर आएंगे, वादा रहा। मान मेरे भाई मान।